मुंजरिन जय धर्मेस अरा अक्कुन ता बेड़ा नू नाम अख़ोत का माघ चंदो गही डंडी है मला, जो कि फरवरी महीना नू मनी माघ लास्ट, माघ है मला। तो ई माघ चंदो ता डंडी जो कि ख़द्दी डंडी नाम अख़ोत है मला, और ई ख़द्दी डंडी, जो कि 9th, 10th अरा 12th गही एग्जाम हूँ हेद्दे अंड़सनुम रई, अरा इया खरा चाड़ रई का ख़द्दी डंडी बरओ है मला, और ख़द्दी डंडी नाम इदिन अख़ोत, और ई डंडिन अकय दौली एन रागी नू, ख़द्दी रागी नू निमन पाड़ा दरा मेन्तोन है मला, अरा अक्कुन एन जो कि बोर्ड नू टूड़की रई एन अदिन निमन अक्कुन तेंगना गही प्रयास ननोन है मला। तो एरा अन्ती ता होरमा संगी बगरो इतरा है मला। इसन एरदत का ओरे है मला, ओरे, ओरे गही माने मनी का ई डंडी शुरू नंजका रई है मला। माघ महीना अम्बा मंजरे, तेतर फूला मौरा यो गेला रे, तेतर फूला मौरा यो गेला रे है मला। इसन ई डंडी दिम किर्ताचका रई है मला, किर्ताना इदिनुम बाचका रई। हैरा यो जुड़ी देख के मना मुस्कै, सया देके मौरा यो गेलक, सोना सया देके मौरा यो गेलक है मला। ई डंडी नू बाचका रई का माघ महीना अम्बा मंजरे तेतर फूला मौरा यो गेलक है मला, जो कि फरवरी गही महीना नू मनी माघ चंदो है मला। ई माघ चंदो नू अम्बा मंजरा रई, यानी कि टटखा मंजरा रई, और तेतर फूला हूँ मौरा रई काली, तेताली गही अतखा मौरा रई, अरा धीरे धीरे खतरी है मला। एन घोखेन का ई प्राकृतिक नू जेतना हूँ मन मास रई है मला, एन्दरा भी पौधा हूँ रई, पौधा, पेड़ पौधा जेतना भी रई, इबड़ा हुरमी ता अतखा धीरे धीरे खतरा लगी, हुरमी धाया काया, कुमलारा कुमलारा पियर मना मना है मला। इबड़ा हुरमी जो कि अक्कुन वसंत ऋतु हूँ चलरा लगी और बिड़ना ही उल्ला हूँ बरआ लगी है मला। औंगे से इबड़ा हुरमी खतरा लगी धीरे धीरे रसे रसे है मला, कुमलारा कुमलारा। तो इदिनुम बाचका रई का माघ महीना अम्बा मंजरे और अक्कुन भरे टटखा हूँ मंजरा रआ लगी है मला, जो कि छोटा छोटा मनो, जो कि अक्कुन मार्च अप्रैल नू इबड़ा द अक्कुन मंजरारना अक्कुन भारे मनो कालो है मला, मंजरारो कालो। अरा मई जून नू छोटा छोटा यानी कि इदी मइय्याँ टटखा हूँ खंजो कालो है मला। तो इदिनुम बाचका रई माघ महीना अम्बा मंजरे तेतर फूला मौरा यो गेलक है मला। तो ईद अक्कुन माघ महीना नू एन्ने लेखा मना लगी है मला, जो कि अतखा हूँ हुरमी द धीरे धीरे खतरा लगी, अरा अक्कुन हवा हूँ बरआ लगी है मला। तो इदिनुम ई कत्था दिम डंडी कमचका रई। अरा इसन किर्ताना नू बाचका रई का जुड़ी देख के मना मुस्कै, सया देके मौरा यो गेलक। जो कि अक्कुन नाम ईरकत है मला, जुड़ी देख के, यानी कि जुड़ी जुड़ी एरा दरा मौरा रआ लगी है मला, अरा सया देख के मना मुस्कै, जुड़ी देख के मना मुस्कै, सया देके मौरा, जुड़ी जुड़ी मौरा रआ लगी, अरा अदी ही सया देके मौरा यो गेलक है मला, मौरा रआ लगी। और जुड़ी जुड़ी आद रई हने अदी ही जिया हूँ अलखा लगी है मला। एन घोखेन का मन मास जेतना हूँ रई अबड़ा हूँ हँसी खुशी से रआ काली है मला, अरा ओन्द उल्ला अदी ही हूँ अतखा नेदगा लगी है मला, तो आद हूँ अक्कुन दुखी नू रई है मला, और पुना पुना अतखा बरओ होले आद हूँ खुशी नू मनो कालो है मला, जो कि ख़द्दी नू पुना पुना अतखा होरो है मला, तो मन्ने मास गही है मला। तो अक्कुन ता बेड़ा नू एन निम्है मझी ख़द्दी रागे नू ई डंडिन एन निमन मेन्तोन है मला। तो मेने अन्ती तब नीम होरमय। आयो गे माघ महीना अम्बा मंजरे तेतर फूला मौरा आयो गे, एला रे तेतर फूला मौरा आयो गेला। आयो गे माघ महीना अम्बा मंजरे तेतर फूला मौरा आयो गे, एला रे तेतर फूला मौरा आयो गेला। हैरा यो जुड़ी देके मना मुस्कै, सया देके मौरा आयो गे, एला सोना सया देके मौरा आयो गेलक। हैरा यो जुड़ी देख के मना मुस्कै, सया देके मौरा आयो गे, एलक सोना सया देके मौरा आयो गेलक। हैरा यो जुड़ी देख के मना मुस्कै, सया देके मौरा आयो गे, एलक रे सया देके मौरा आयो गेलक। आयो गे माघ महीना अम्बा मंजरे तेतर फूला मौरा आयो गे, एला रे तेतर फूला मौरा आयो गे। आयो गे। माघ महीना अम्बा मांजरे तेतर फूला मौर आयो गे, एला आयो तेतर फूला मौर आयो गे। एला हैरा आयो जोड़ी देख के मना मुसके सया देके मौर आयो गे, एलक रे सया देके मौर आयो गे, एलक सोना सया देके मौर आयो गे, एलक सोना सया देके मौर आयो गे, एलक। तो ई डंडी नम्है इन्ने लेखम रहचा है मला, जो कि अक्कुन एन निमन ख़द्दी रागे नू पाड़ा दरा मेन्ताचन है मला। तो मुंजुरना बेड़ा नू होरमारिन एंग्है सौंसे जिया ती धइन बअन।